ए जी सुनी, का हो? एगो बात कहल चाहता रही। का कहल चाहत रहू? बोला। बहुत मिशन में जाइला। हाँ। एठे सवाल पूछल चाहत। एगो? हाँ। अरे एगो ना तू दू चार गो पूछा। अच्छा। हाँ। हाँ तो सुनी। बोला। भीड़ लागल के नवा बाजे लापदा नवा बाजे लापदा नवानु हो। भीड़ लाग के तारा नवा बाजे लापदा नवा बाजे लापदा नवानु हो। भीड़ लागल के नवा बाजे लापदा नवा बाजे लापदा नवानु हो। सैया के करा गोदी के ही बालला नवा भवनवा आज सोहर होई हो। सैया के करा गोदी के ही बालला नवा भवनवा आज सोहर होई हो। ललना के करा गोदी के ही ललना नवा भवनवा आज सोहर होई हो। तो सुना। हाँ सुनाई। तोहर इहे न सवाल बा? हाँ इहे सवाल बा कि केकरे अंगना में भीड़ लगल बा। जी जी। आ कहाँ ये सब बाजा बजता? जी। तो सुना, हम तोरे सवाल के जवाब देतनी। जी। सीताराम जी राव के नवा तो बाजा तब जानवा तो बाजा तब जानवानु हो। सीताराम राम जी लाला नामा का बाजा तब जानवा का बाजा तब जानवानु हो। सुनत हो न ध्यान से? हाँ हाँ सुनतानी। ध्यान से सुना और हम तोरे सवाल के जवाब देते हैं। जी जी। सीताराम जी राव के नवा तो बाजा तब जानवा तो बाजा तब जानवानु हो। ये धनिया भीमा बाई के गोदी में लला नवा भवनवा आज सोहर होई हो। ये धनिया भीमा बाई गोदी सुन ले। में लला नवा भवनवा आज सोहर होई हो। ये धनिया भीमा बाई गोदी में लला नवा भवनवा आज सोहर होई हो। क्या बात है मनोज भैया? जय भीम जय भीम। जय भीम। भीमा बाई गोदी में लला नवा भवनवा आज सोहर होई हो। अच्छा तो हमके लागत बड़ा जानकार लगता। अरे ऐसे काहे बोलत तारू? हाँ तो सुनी, हमार दूसरा सवाल बा। दूसरो सवाल तू कैला और तोहरे सवाल के फिर उत्तर देतनी। अच्छा सुनी। बोला। कवने ही दसवा के रतानवा त कहाँ वजना मवा त कहाँ वजना मवानु हो। अपना ही देश के नकारावा त कहाँ वजना मवा त कहाँ वजना मवानु हो। कवने ही दसवा के रतानवा त कहाँ वजना मवा त कहाँ वजना मवानु हो। ये सैया के कर भैले हर सीतमा नवा भवनवा आज सोहर होला हो। ये सैया के कर भगे आया हे भवानवा भवनवा आज सोहर बोले हो। हे कन्या के भगे आने हे रामवा भवनवा आज सोहर बोला हो। एक कंचन काजल। अच्छा नमो जानता निका। तहके YouTube के माध्यम से ढेर दिन से हम जानत हैं। अच्छा तू बड़ा सवाल करेलू। जी जी।
लेकिन एदा पारी तू ये संजय बेदर्दी के पाले पड़ल हो। अच्छा और तोरे हर सवाल के हम जवाब देते ला सुना। बताई। भारत देशवा के रतनवा तो महू में जनमवा तो महू में जनमवानु हो। भारत देशवा के रतनवा तो महू में जनमवा तो महू में जनमवानु हो। बाबा साहब हमारे भारत के और महू में जन्म भयल है, यही से सोहर गावात है। सुना। अच्छा अच्छा। भारत देशवा के रतनवा तो महू में जनमवा तो महू में जनमवानु हो। ये धनिया दलितन का हर्षित भइल मानवा भवनवा आज सोहर होई हो। ये धनिया दलितन का हर्षित आज मानवा भवनवा आज सोहर होई हो। ये धनिया दलितन का आज मानवा भवनवा आज सोहर होई हो। अच्छा सुनी। हाँ एगो लास्ट बात पूछा तानी। तो तू अंतिम सवाल भी पूछ ला। तोहरे मन में जो कुछ भी है आहा आज सब उभार के पूछ ला। आहा तो सुन। बोला। जय भीम। सुनी का पूछल चाहतानी। पूछा। के ही लिख भीम जी के गानवा तक के ही गुण दानवा तक के ही गुण दानवानु हो। के लिख भीम जी के गानवा तक के ही गुण गानवा तक के ही गुण गानवानु हो। के ही लिख भीम जी के गानवा तक के ही गुण गानवा तक के ही गुण गानवानु हो। ये सैया के ही बनी है। सुनी का पूछल चाहतानी। ये सैया के ही नचिहा सब के समानवा भवनवा आज सोहर होई हो। ये सैया के ही सब के समानवा भवनवा आज सोहर होई हो। ये सैया के ही सब के समानवा भवनवा आज सोहर होई हो। तो तोहार इहे अंतिम सवाल बाना। हाँ ये अंतिम सवाल। तोरे सवाल के हम जवाब देते हैं। संजय बेदर्दी संजय बेदर्दी लिख गानवा तो कंचन गुण गानवा तो कंचन गुण गानवा न हो। संजय बेदर्दी लिखे गानवा तो कंचन गुण गानवा तो कंचन गुण गानवानु हो। ये धनिया पिंटू नची है सब के संभानवा भवनवा आज सोहर होई हो। ये धनिया पिंटू नचिहा सब के समानवा भवनवा आज सोहर होई हो। ये धनिया पिंटू नचिहा सब के समानवा भवनवा आज सोहर होई हो। ये सैया के करे गोदी के ही बालगाना भवनवा आज सोहर हो। ये धनिया भीमा बाई के गोदी भीमला नवा भवनवा आज सोहर होई हो।